जाथन दाई, कहाँ सके ना, हमर घर के नंदा रहते, ओही कति घूमे चले थे गली कति, अउ सगरी करम बूता ह बाचे हे, ते करे बर जांगर नहीं चाहे, अउ उठ का हो जाथे ते, एकर बर बिहाव ला मैं कर देते, आती त कोनो सागा। अब तो कहिबे, एकर मुंह म कीरा परत हे, सुनबे नहीं करे दादा। अउ एकर भैया ह तेन छोड़ के चल दिए हमन ला, ओकर कुछु ध्याने नहीं करे। रात दिन पैसा, पैसा, पैसा कहिके खाली गाड़ी कति दौड़थे, तुहेच बर कमात, तुहेच बर कमात हो कहिके। अउ एको दिन आबे एकर जांगरो नहीं चले, बहिनी देख लेते, अपन डौकी देख लेते कहिके सब ला छोड़ के गए हवय। भौजी। काय? बैठ ना भौजी, का बात हे भौजी, एकदम तहूँ एक ही घाम निकल गए। खा डाले हो का, सब्जी बना रहे हो भौजी? खा पी डरेन गा, भाटा आलू बना रहे। का बना रहे हो? भाटा आलू। भाई कि हमर घर खट्टा भाजी रांधे रहिस हे। अरे तो अगर पन्ने साग चूरे हवय अब खट्टा में। अब्बड़ दिन हो गए हे भौजी घर डहान ले बैठे तक नहीं गए हो। भाई भैया भौजी मन के थोड़ा याद आ जाही करके घूमे फिरे बर आ गए हो। अच्छा। ता भैया नहीं दिखत हे वो। तोर भैया ह तेन ह गाड़ी चलाए गए हवय। कतका दिन हो गए, एक महीना ले ज्यादा हो गए, आए बर ध्यान नहीं करत। हाँ, तो लाइन में चलथे ना, लाइन वाले गाड़ी हे, आए हावड़ा, बॉम्बे, कलकत्ता, निजामुद्दीन, हैदराबाद, महीना 15 म आत रहिथे। अउ सब बने बने ना भौजी? सब बने बने। मैं एक कहिथंव ढोल ढोल। हाँ। हमर घर के नोनी नहीं टूरी, हमर ननद। अच्छा, वो देविका ना हे हाँ, का? हाँ, हाँ, देविका। ओकरे बात करत हस? हाँ। का बिगड़ गे का? बिगड़े उगड़े कुछ नहीं हे। त? अतना पूरा घर के बुता पड़े थे, मोर मदद कर देतिस नहीं। हाँ, सही बात। जवान हो गए हे। हाँ। रात दिन गली कति घूमे चल देथे। अब भौजी अस त एक झन अस करके उहू ध्यान नहीं देल धरत होही वो। अब भौजी सब काम बुता ल कर डरथे, अइसे कहिके तोर भरोसा छोड़ देथे। तब बोले। अब खेले कूदे खाए के उमर हाबे, आए तो अपन खेलत कूदत हे, खात पियत हे। खेले का खाए के उमर के नहीं हे गा, ओकर बर बिहाव ला करहा कहिके सोचत हंव मैं, त तोर ख्याल से कोई होही ना सगा संबंधी गा? अच्छा। देख लेतेस कहत रहे, ओकर बर बिहाव ला कर देते, महूं रात भर कोन कोन टूरा मन हा पत्थर ढेला फेंक फेंक के मारत हे। हाँ। दू झिन हन, हमन कायच करबो? सही बात ला कहत हस वो। तो ओकर बर बिहाव ला कर देते हो, तो महूं हर हिंसा हो जात, जवान बेटी घर के। सही बात ला बोलत हस, लेकिन मोर नजर में तो कोई झन लड़का वड़का तक नहीं दिखत हे। अब मान लो कोई लड़का वड़का कोई मिल जाही तो शादी बर बिहाव करहूच ना, पक्का हे ना? हाँ, करहच हे। आसो करबेच करहा ओकर बिहाव ला। अइसे का? हाँ। पक्का हे ना? पक्का हे। त ठीक हे, त भाई कोई डहन के अगर लड़का वड़का मिल जाही ना, त मैं शोर खबर करत रहूं, हाँ। मिल जाही त धर के ला लूं भाई। ले ला। देख सुन लूं, हे ना? हाँ। खबर कर दूं। त ले भौजी, महूं जात हूं, बहुत जान होगे बैठे बैठे। हाँ। नहाए खाए नहीं हो, तइसे लगत हे। नहीं नहाए खाए, बूता मन ला तो करे हंव, ते बाहर सके के अंदर में गे रहे, खाना बना हा कहिके। ते फिकर मत कर भौजी, अगर लड़का बने सन मिलही ना, हाँ। बने संज्ञान पढ़े लिखे, हे ना भैया, अपन खवई कमई त लगे छे, हे ना, अगर एक दूसरा से अगर तारी बन जाही ना, हाँ। तो दे दुआ दो भाई, ओमे कोई बात नहीं हे ना। हाँ। ले निकलत भौजी, आए? हाँ। हाँ, हाँ। ज्यादा लग जातिस मोर ननद के, महूं हर हिंसा हो जाते तेखर दाई, एकर भैया ह तेन गा हे। अरे जयराम भैया, जयराम। अरे जयराम ढोल ढोल। अरे अतिक जर डब्बल धर के कहाँ जात हस? अरे कोई पानी वानी पलोत हो का खेत में जी? बाहिर कर जात हूँ। हैं? बाहिर कर। त अतिक जर डब्बल धर के जात हस भाई? लग जाथे भाई, ओतका लग जाथे। अरे, अउ का हाल चाल हे सुना? सब ठीक ठाक हे। अउ सब बढ़िया हे? सब बढ़िया हे। मस्त एकदम टनाटन हे। टनाटन हे, करा के थोड़ा वजन लगत हे। अच्छा, अच्छा, बहुत दिन में मुलाकात होइस त पूछ परत भाई। का करबे, डौकी लेके खोजाई मोर चलत हे। हाँ? पूरा खोजाई चलत हे। त कोई कर पता वता आरो आरो मिलिस गा कोई गाँव वाँव में? करिया हे कहत हे। आय? मोर कलर हा थोड़ा डाउन हे कहत हे, कलर आने हे कहत हे। सगा पक्ष, लड़की पक्ष हा करिया हे कि कहत हे? करिया कहत हे। त मैं बोले हों गा करिया हों, लेकिन तो अउ कुछ में अउ कुछ खराबी हो हे कि दारू उरू पियत हो तो बता। ते अपन तरफ से वो बात करे। मैं बात करे हों मैं। तिहा ले करिया छे कहत हे। करिया छे बोलत हे, त अउ कोई दूसरा तरफ नहीं देखते हो जी, लड़की वड़की? कोई एकेच गाँव के, अब एक गाँव करिया हे कि दिस गा, ले करिया हे त रहन देता था, हैं? कोई दूसरा डहन अउ बने सन, पता वता? नौकरी वाला चाहिए कथे, नौकरी वाला। नौकरी वाली चाहिए किसी जी? अउ सीधा अधिकारी, चपरासी उपरासी, लेबर वाला बात नहीं करने का, ऊपर तक। वो एकदम हाई फाई पहुंच वाले आदमी चाहिए कथे। बहुत। मैं यहाँ तक के कहूँ, तो घर में निकले नहीं दों मैं। हाँ, हाँ, हाँ। सेफ्टी वेफ्टी सब हे मोर घर में। हाँ। हाँ, बनवा दे रहे सेफ्टी कहे। तिहा ले नहीं मानत हे। तो वइसन में तो ठाड़ कुंवारा रहि जाबे यार। अब 3 साल हो खोजत खोजत। 3 साल हो गया, उमर भी बढ़ते जात हे। सुन ना। हाँ। एक जगह मैं ना दूजहा देखे हूँ। अब ते कुंवारा हस यार, ते दूजहा। चला ले, हाँ। चला ले हम। अजीब ढंग के बोलते। लेकिन उहू ह मोके मना करत हे। का भाई? हैं? दूजहा काबर मना करत हे? वही कलरे। अरे यार, करिया। बस, कलरे के देख के मोके कहत। अबे तो ते डोकरा हो जाबे, कोई लड़कीच नहीं दिही तोला। कैसे करा तो वही कुछ बता ना, आइडिया उडिया का करना देख, का? एक आइडिया बतात हूँ भाई। हाँ। है ना, लेकिन कुछ खर्चा पानी के जरूरत पड़ही भाई। खर्चा पानी करे लगही। अच्छा, डौकी मिलत। अरे, ते देखबे नहीं एक नजर में डौकी ला, ते पिघल जाबे भाई। और एसो बिहाव करिहा। अरे, एसो बिहाव करही, एकदम गोरी नारी, मस्त मीडियम चेहरा के हावे, ते देखबे नहीं, तो माँ कसम मुंह डाले लार टपक जाही। भगवान मोर करवा दे, भगवान कसम करवा दे, ढोलढोल। ते जेन कहिबे तेन कसम करवा दे। खर्चा पानी देख। अरे फुल खर्चा पानी, अभी मैं दू कट्टी धान के बेचत हूँ। हाँ, ऐसे का? दू कट्टी धान के बेच के तोर बर खर्चा करिहूँ, अभी तत्काल, अभी नहीं पैसा। तब मैं जानकारी। अरे ते मोर कति ले हाँ है। तोर तरफ से एकदम परफेक्ट है ना? बोल, कहाँ जाना है, कति जाना है, ते मोका बता, मैं तुरंत घर ले मैं आत हूँ। ऐसे का? हाँ, मुआ के दो क्या? चल ठीक है तब भाई। ठीक है। हाँ, पक्का है, पक्का है, ठीक है ना? देख। हाँ। अगर ते कहूँ हमको लेगेच, हाँ, हाँ। अब बेइज्जती होई। नहीं, नहीं, नहीं। मोर हाँ, तो फिर बज्र मार हम। अरे मोर हैंडल में है। देख। हाँ। मोर बिहाव नहीं होते हुए। हाँ। है ना? हाँ। तो अगर मोर वहाँ जाके बेइज्जती होई। नहीं, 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 नहीं। कलर का पहले बता देबे। बिल्कुल बता दूँ। एखर ले ज्यादा मैं गोरिया नहीं हूँ। हाँ, हाँ, लेकिन हाँ, बात है, एखर ले ज्यादा करिया होबो नहीं करूँ। हाँ। अतकेच पर रहिहूँ मैं। चल ठीक है ना। कई झन हाँ, रुक अभी। हाँ। कई झन हाँ, मोरो ले ज्यादा करिया है। हाँ, हाँ, सही बात है। मिल जाथे। हाँ, लेकिन समझ ही नहीं आत। हाँ, लेकिन मैं दिलाए के ना, मोर गारंटी है। हाँ, एक नंबर है। हाँ। थोड़ा उमर कम बता देबे। उमर 40 साल चलत होही। नहीं यार। कम, कम बता दूँ। 10 साल कम कर देबे यार। 10, ले चल, 30-31 की दूँ यार। 30-31 की दूँ। 30-31, पूरा कंफर्म है या तो कहिबे 30 और 31 के बीच में है कहिबे। बीच में है कि की दूँ ना? चल, डन है। हम ओको पूछी बता दो, हमें 16 साल के की। बात। चल, परफेक्ट है ना? सुन ना। हाँ। तो अभी हम तुरंत, मैं घर ले तुरंत, आप तो हम तुरंत जाबो। हाँ। हैं? हाँ। मैं बाहर करे भेज नहीं जाऊँ। अच्छा, ठीक है। जा, तैयारी होके पैसा कौड़ी धर के घर कति, हाँ। घर धान आबे आए। तो पूरी ने पैसा तक उधराए पड़ी, 500-600। अरे, धर ले रहिबे नहीं यार, तो के पैसा ते धर ले रहिबे ना, पैसा तो लगही रे भैया। हाँ में हाँ होगे तो 10-20 तो देन लगही यार। पंडित के बलाए पड़ी अभी। हैं? वहाँ जैसे होगे तत्काल तो काजे लगन अगन धरा के तो 2 दिन बाद शादी। आ, तब ते सबसे पहले तैयार हो, घर डाल ले आ, रास्ता में बना लेबो बातचीत ला, जो भी, ठीक है ना? मैं घर ले आता हूँ। तैयार हो, जल्दी आ। हाँ। अरे ले नहीं यार, तहूँ अब्बड़ टाइम लगा डरथस। देख भाई, हो गए तैयार हो, हाँ, आ गए। मनी वनी, पैसा कौड़ी सब चीज है। रखे हूँ। देख भाई, हाँ। जाए बर जात हन, लेकिन बेइज्जती नहीं होना चाहिए। काबर? सियान कोन बने हे? मैं सियान हूँ। हाँ। तो मैं तोला हाँ में हाँ मिलाना है, बाकी सब चीज के पूछताछ परख ला मैं करूँ। तोला एकदम ज्यादा नहीं बोलना है ना? ज्यादा बातचीत करना नहीं, बिल्कुल कम। और कुछ पूछे उछे बर पड़ी तो? सियान कोन हे? जो भी बात है परफेक्ट कर ले रहा। काबर शादी 10 घाव नहीं होय, शादी एके बार ले होथे। लेकिन मैं जवाबदारी मैं लेत ना लड़की देवाए के, ते टेंशन काबर लेता? लेकिन फिक्स करवा देबे ढोल ढोल। अरे पक्का है, ते चल तो सही। हाँ, हाँ, हाँ। ठीक है। ठीक है, चल। मजाक मत करे भाई। अरे माँ कसम बोला तो परफेक्ट है। और सुन ना। हाँ। तो देखिए टूरी कैसे देखो? टूरी तो है स्पेशल है पगला। स्पेशल है। अरे मस्त तगड़ा। का है ना? खाता पीता वाले घर के ना गए हो मना। गाँव घर मैं वो पारा में गए नहीं हूँ कभू। अच्छा। हाँ। अउ ते कहत हस ना, ओखर घर के नाव लेथस ना, हाँ, हाँ, हाँ। तो टूरी ह मोर नजर में झूलत हेवय। ऐसे का? हाँ, और लेकिन ना क्लियर नहीं दिखत हे। क्लियर नहीं दिखत, तभी पाँच परगट देख लेबो। पाँच परगट देख लेबो। चले, चले जा फिर, ले चल। मैं आज खाने खा के नहीं आया। हाँ, वाला खा दे। हाँ, सब बढ़िया। अब तक का सब्जी खा के आए? अच्छा, ले ठीक है। त तोर भौजी कहाँ गे? ओह गे हवय बाड़ी डहर। बाड़ी डहर, इसे करथों, मैं जात हूँ भैया, मैं जल्दी जाहाँ। अरे, त अउ तोर अतका जल्दी भौजी काबर देखत जात मोर हस? ऐसे ऐसे करे धर लेथे। जी है ना? जी है करथे, हाँ, त का समझत रहे? अरे, मैं ह का समझी पगला। सुन ना, त थोड़ा देर अउ रुक जाना जी। अरे, तोर भौजी के देखे बतात हूँ ना, पोटा कांपथे मोर जल्दी। अरे, वो अभी नहीं आवे ना, टाइम लगही ना। हाँ, थोड़ा देर अउ रुक जा। त थोड़ा देर रुक के का करहूँ मैं? गोठियाबे हो का? बस गोठिया, हाँ। हाँ। भाई गे त जात हूँ मैं। कैसे जी? जल्दी से मोर चुम्मा दे नहीं तो। नहीं जी, मोला तो देख, मैं जात हूँ, फिर चले जहाँ मैं। नहीं, नहीं, मैं जहाँ मैं। नहीं ना, मत जा। जल्दी है कर। कोन है जी? ए जी! चल बे। ए, तोर भौजी कहाँ गे? नहीं है का? भौजी है? हाँ। ओ दे आत होही ना, बाड़ी डहर गे रहिस। अच्छा, हाँ, वो थोड़ा चर्चा वर्चा थोड़ा छेड़े रहिस हे। हाँ। वो शादी बर बिहाव बारे में। ऐसे? हाँ, तोर बारे में। त महूँ हा ये दे मेहमान ला लेके आ हूँ। बाड़ी डहर गे भौजी हा, आत होही, तुमन बैठो, मैं चाय वाय बना। हाँ, हाँ, चल ठीक है। चला, चला बैठ। सुन ना। ओए। वो टूरा निकलिस तेन कोन यार? कोई रिश्ते मिश्तेदार के ओकर कका बड़ा वड़ा कहीं कुछू ममा फूफू, ये पारा पड़ोस में रहिबे त सब रिश्तेदारी फंसे रहिथे जी। लेकिन टूरा डरा गिस यार, हमके देखिस त भागिस पल्ला। वो नवा नवा देखिस ना, वो हड़बड़ा गे, कोन आगे। हाँ, हाँ। लेकिन मोका भस भस जनात हे ढोल ढोल। हाँ? नहीं, ऐसे कुछ नहीं। टूरा बस रहिस ना। नहीं, नहीं जी, पारा पड़ोस में, अरे दादा, पारा पड़ोस में रहिबे त एक दूसरा घर आए जाए लगथे गा। लाइट वाइट बनाए रहिस हे। काबर गर्मी सीजन भी चलत ना, लाइट पंखा कूलर वूलर के प्रॉब्लम रहिथे, हो सकथे कहीं काम से आए रहिस होही। ये चाय बनात हे, फिर ओकर भौजी तक नहीं है घर में। अब ओकर भौजी रहितिस त कहीं बात ला थोड़ा बढ़ातेन जी। नहीं तो ओकर भौजी आहे तभे जाबे भैया एमएलए। वही तो कहा तो, नहीं तो साले बद्दी आ जी फालतू फालतू। लेकिन सुन ना। हाँ। महूँ पहली बार बिहाव करत हूँ। हाँ, हाँ। एको घर नहीं होय अभी तक। नहीं होय ना? है ना? हाँ, हाँ। तो ना, ठीक ठाक मिले डौकी, ऐसे के सोचत हो ढोल ढोल। नहीं, नहीं, तोला तो एक नंबर के मिलही जी। कहाँ ते लगे ढोल ढोल, रिश्ता ढूंढत हे, हाँ? अभी वो टूरी के देखे नहीं हम, आँखी भर देखे नहीं हम। ऐसे का? हाँ। तभी खड़े रही तो नैन नैन। लजा गे हो ना? हैं? लजा गे हो। ते लजा गे जी। मैं लजा गे हूँ। मैं तो का समझत हूँ, बने चक चक ले दिखत होही, बढ़िया लाइट में देखत होही, कहत रहे हूँ। मैं लजा गे हूँ। ऐसे का? हाँ। ले ना, अभी तो निकलहीच ना, ओकर भाभी से थोड़ा बातचीत। सुन ना। हाँ। चाय वाय दिही ना, कुछ, हाँ। पानी भी दिही ना, हाँ। तो तीर में खड़ा कराबे। तो का देखी हो कहत हो, ऐसे कहिबे। अच्छा, ऐसे का? ले बन जाही, चलो, चलो, ठीक है भाई। काहे ना, अपन डौकी के थोड़ा देख लेही हो ना। हाँ, हाँ। तो ठीक लगी। हाँ, हाँ, सही बात कर, काबर जिंदगी भर के सवाल है भैया, है ना? हाँ। ए, चाय आ गे। चाय आ गे। एक गिलास है। ऐसे का? चाय मस्त बने हे, फर्स्ट क्लास हे। कति जना हे तोर भौजी ह, ते आतेच तक नहीं वो। आत होही, आत होही। आधा घंटा हो गया इंतजार करत करत। आत होही ना। ले पी ना। मीठ ज्यादा हो गया। अच्छा, अच्छा। एक गिलास, एक गिलास, ये ले जा गिलास। गिलास ले ले जा घर में ना। हाँ। का जी? कैसे? थोड़कन पेट ह निकले हे लगत हे यार। का? पेट ह। काकर? एकरे। लड़की के? लड़की के। हाँ, तो पगला नहीं तो। अरे दादा, खाता पीता वाले घर के लइका हे गा। हाँ। काम धाम करे कुछ नहीं, बस स्कूल जाना, कॉलेज, कॉलेज से आना, फिर घर में अपन लात तान के सोना। खाता पीता वाले घर के जी। हमरे असन के? ता जी। ये दे। ये दे। अरे तोरो निकले हे, हमरो निकले। ता जी, जैसे हमन खाता पीता वाले घर के नहीं, तैसने यहू पक्ष ना, लड़की पक्ष खाता पीता वाले घर के। त ओकरो पेट निकले भाई। अच्छा। हाँ, हाँ। मैं कहता कुछ गड़बड़ अड़बड़ थोड़े हे। नहीं, नहीं, नहीं। अरे, सियान कोन हे? तोर रहत मोको चिंता नहीं। अरे भाई, मोर बर ते देखबे, लड़की देखे हच, हाँ, तो अच्छा देखबे भाई। हाँ, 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 हाँ। ऐसे थोड़े कर देबे। अब भाई, अब ओकर भौजी के इंतजार हे, अब करता धरता तो मेन ओकर भौजी छे, आगे थोड़ा चर्चा वर्चा छेड़ लेतेन। अब लइका कर कैसे ढंग के काय बात ला करबो रे भाई? थोड़कन अउ बता ना, बला ना ओका। बुला ले। पूछते हो कतका पढ़े लिखे हे, ऐसे वैसे तो नोनी, ए, आ तो, ओ, बाबू कहीं पूछना चाहत हे आप मन कर, थोड़ा। हाँ, पूछा। पूछना, पूछना, पूछ सकते हो। बेहिचक में शर्माए वाले कोई बात नहीं है। जिंदगी आप ला करना है। अगर ठन जाई बात हो जाई तब भाई, एमे हंसी मजाक वाली चीज नहीं हो। चाय बना डरथस। हाँ, अभी चाय पिए हे, बना के लाए रहे। बना दे, बना दे। अच्छा बना रहिस हे। हाँ, यही बात तो पूछत हे। ले भाई के जा। ओके। मैं लजात हूँ भारी। अरे बात करे तो ऐसे बात करे, वैसे हो गई इस बार। मैं कोई उल्टा सीधा मत पूछ दे कि मोर जी सटाक बर हो गे रिहिसे। मैं ओकर भौजी से बातचीत करबे त ठीक रही, है ना? अब इंतजार कर लेथन 10-15 मिनट अउ, हाँ। है ना? आई नोनी, आई, कहूँ ना, आई, आए हो? हाँ, वो आप मन चर्चा नहीं कर रहे हो? हाँ, हाँ, हाँ। वो समय आ रहे हो त, हाँ, हाँ। कोई डहन के बने सन सगा सोगर देख सुन लूँ, ऐसे हाँ, हाँ, हाँ। तो पाँव पर ले, पाँव पर ले। हाँ, पर ले ना, पाँव पर ना बे, उठ के। पाँव पर ले रे। ए, खुश रहा, खुश, ए, ए। हाँ, यही लड़का है, हाँ। हाँ। अब कैसे लगत हे, थोड़ा देख सुन लूँ। पढ़े लिखे ग्रेजुएट है, काम बूता सब, नशा पत्ती कुछ नहीं करे भाई। अच्छा। हाँ, सीधो दिखे में साधु। अच्छा। हाँ। अब पूछ सकते हो आप मन ह गाँव वाँव का बूता करथे? खेत खार ला। तोला पूछत हे। मोला पूछत हे। काय करथस किथे? कमाथे, कमाए बर। पेंटिंग काम में जात हूँ। हाँ। अउ कतेक दिन ले पढ़े हव? पढ़ाई लिखाई का तो उम्र फेंक ना बे, कुछ कुछ बोल, फेंक ना बे। एमए करे हूँ, बीए एमए। एमए करके वो। लेकिन पढ़ाई में कुछ नहीं है, ऐसे कहि के ना घर में कहिस, तो आधा धुले छोड़ के आगे तहाँ पेंटिंग काम जात हूँ। हाँ, पानी पिया। ए, नोनी। चाय, चाय पीते रहे। चाय पीते रहे, चाय वाय पीते रहे। मोर डहन ले ना, लड़की ह हमला पसंद आ गे हे। हाँ। अब आपे मन डहन ले जो भी बातचीत हे, आपे मन थोड़ा कर ले, तो हमर डहन ले भरपूर 100% उम्मीद हे। अउ ना, दहेज के नाम म मैं कुछ नहीं लूं। ओ देख, सुनेस, दहेज के नाम में मोला 1 रुपया नहीं चाहिए कहाथे, जो दमांद होही ते सगा। वो लाल जोड़ा म आही, लाल जोड़ा म ओका अपन हृदय म ओका बैठा। वो देख। बने तो कहाथे, लड़का ह तको अच्छा हे, दहेज भी नहीं मांगत हे। भैया लेखा तको बता दे, चटा दे हम। हाँ, हमू मन ला लड़का पसंद हे। ऐसे का? हाँ, हाँ। अरे वाह। तब सगाई वगाई के बारे में पूछे ना, कब आना है? त सगाई वगाई के तारीख 1 महीना, 2 महीना, ऐसे ढंग के कोई समय सारणी बता देते हो, फिर वही उस हिसाब में हमू मन ह हमर व्यवस्था करके आ जाते हैं जी। लेवा ना, ओकर भैया तीर में फोन लगा दे, हाँ। हाँ, हाँ। बता दे, ऐसे ऐसे बात है कहिके। हाँ, हाँ। तो मैं बता दे, तो वह जब फोन करके बताही, ये दिन निकाल दे फलदान उलदान ला। हाँ। तब मैं तुम्हें बता दे है, दिन अपना कहिके। तभो ले जो दमांद होही ना ये है, हाँ। त एक बार अउ थोड़ा चकचक ले देख लूं कि किथे नोनी लेकन अउ देखबे। मैं देखियो। एक घांव बने निहार के देखो। लेकिन वो बात देख, हाँ। मैं ह काहे ना आजकल के ज्यादा उम्र नहीं होय, मैं थू जरा थे ढोल ढोल। हाँ, ज्यादा उम्र नहीं होय भाई। लड़की का मैं ऐसे कहत हों कि मोला तो पसंद आ गए लड़की ह। हाँ, हाँ। लड़की ला भी मोला पसंद आना चाहिए। हमला पसंद आ गए ना, अहुल पसंद आ गए, चिंता मत कर। हाँ, ये। हमर बात ला कभू नहीं टारे नोनी हमर। देखा कहा था, रुक बे बुलात हंव। ए नोनी, ए देविका। हाँ। आ तो, आ तो। पूछ ले भाई, पूछ ले। ए दही हर हमर। बने देख ले, चकचक ले देख ले, ये दे करा ले, नीचे से ऊपर तक देख ले, नीचे से ऊपर तक, नीचे से ऊपर। नीचे से ऊपर तक या ऊपर से नीचे तक। पसंद है, बोल। चल जाही ना? चल जाही, पसंद। चल जाही किथे? तहुल पसंद है नोनी लड़का हा। हे दादा, शादी के बात करत हे, मना तो कर नहीं सको, ये सब के बारे में बता, मैं ही फंस जाऊं। अब हाँ तो बोले ही पड़ी। हाँ, पसंद है ना भौजी? पसंद है कहा ना? अरे पसंद है मैं। अउ पसंद है। एक बार अउ नीचे से ऊपर तक ले। हमको पसंद। ते कैसे गोठियाथे, थोड़ा नीचे से ऊपर, नीचे से नहीं, ऊपर। गोड़ हाथ ला बने चला उला ले। दिखा दे नोनी। हाँ, देख, हमारे दे, एक घाव चल के बता दे ना, चल के बता दे। अउ इति आदि रिटर्न ना आ जाए। ठीक लगिस? एक नंबर। ठीक है ना? एक नंबर। त फोन नंबर ला नोट कर ले रहा, खबर करके जिही दिन कही तिही दिन आ जाबो। रे, हम एक हफ्ता बाद आ जाथन, काहे? ऐसे का? नोट करू त कर ले। हाँ, बता दे, वाह। काहे पूरी तैयारी ले, करे नंबर ला नोट कर लूँ आप। अरे, नहीं, मोबाइल ला कति करे? भीतरी में। अउ नीचे से नहीं तो ना। हाँ। मोबाइल में है, अपन भैया तीर एक बार बात कर लेते हैं। ऐसे का? तुम्हारी से बात कर ले, अपन डेट फिक्स कर दो मोबाइल में। हमन कर लेबो ना अपन। ले चलो, ठीक है। ले तब हम मन हाँ निकलबो, काम धंधा है, हाँ, हाँ। भेंट पलागी वगैरह कर डलो, ले जात ले, आ जावा, जावा, हाँ। जावा। ठीक, पसंद आई नहीं लड़की है? कसम, भारी अच्छा है यार। अरे सियान कोन बन के गे रिहिस तेला, पहले सोच ना पहले। हाँ। ज्यादा दिन तक नहीं रुक सकूँ। ज्यादा दिन तक नहीं रुक सकस? गो। अरे जल्दी करवा भाई बिहाव मोर तो एकदम पिघल गे तइसे लगत हे। सुन ना, अभी अब तोर व्यवस्था कइसे करना तेका बताओ। ते जानते हस यार, शुरू से बात कर डले हँव। हाँ, करबे तभे बनही रे भाई। हाँ। घोड़ा में चढ़ के आहूँ, घोड़ी में चढ़ के आहूँ। ते? हाँ। दूल्हा डौका बन के आबे तब। हाँ। हाँ। अभी सगाई होय ना? हाँ। भारी फुल खर्चा कर ढोल ढोल देखबे तैं पूरा। अरे। ए आसपास में जितना शादी नहीं होय, उतना करिया के शादी होय। अरे यार, मैं नाम तो नहीं पूछे पाहूँ। ओ, तेरे पगला नित नाम ला नहीं पूछ पास। मोबाइल वोबाइल चलाथे नहीं चलाए? चलात होही यार मोबाइल। इंस्टाग्राम में चलात होही तो इंस्टाग्राम में फॉलो करिहा। हो जाही, हो जाही, हाँ। वो जानकारी ले लेबे। सुन ना। हाँ। मैं तोर एहसान का कभी नहीं भूल सकस। कैसे चुकाहूँ मैं? वो है। तोर कर्जदार हो गया। दोस्त यार समझ ले ना यार, दोस्त यार समझ ले, मैं तोर हेल्प कर देहूँ पगला। कभू कभू घर में आया करबे चाय पिए। हाँ, हो, चल बन जी। हो जाए तो? हाँ, हाँ। है ना? हाँ, हाँ। सुन। हाँ। अपन डौकी बर मैं ना हाँ। 7500 के साड़ी ले आऊँ। कतना? 7500 के। अरे बाप रे, इतना खर्चा करबे यार? और तोर बर ले हँव कोट। आय? हरदिहाई के दिन तोर बर पीला पीला के ले हँव सूट। ऐसे का? बंगाली। मोर बर? हाँ। हाँ, हाँ, चल ठीक है भाई। मोर शादी लग गे। हाँ। इतना खर्चा करिहूँ मैं, किडनी बेचे ल पड़ जाए, लेकिन शादी में मैं, हाँ, खर्चा में कंजूसी फुल करबे ना, बस, फुल करिहूँ। बस, बस, चल। ठीक, अभी सगाई बस भाई एक दिन। चल नोनी के भैया, मैं लगा लेथों, का करत न होल सब बता देथों। किससे फोन नहीं आते? हेलो। हेलो। हाँ, का करत हस जी? ए दे ट्रक चलात हों। पाँव परत हों। खुश रही। बने बने हस? एकदम बने बने हों। तैं सुना, का हालचाल गाँव मन कती के, नोनी मन के? सब बने बने हन। ओ ढोल ढोल हा रिश्ता लेके आ रहिस। काखर, तोर बर? तोला कैसे लगथे का, नोनी बर ए? अरे, अरे, नोनी बर। ता? हाँ, हाँ, तो का, मतलब कौन रहिस हे? कती के पारा के आए टूरा मन? कती, ओ खाल्हे पारा के। अच्छा, खाल्हे पारा के। कैसे हे टूरा हा? बने लगिस मोला तो। बने लगिस हे ना? हाँ, दहेज वहेज नहीं लेवन। हाँ। एक जोड़ा कपड़ा म दे देबे तोर ननद ला, ऐसे कहिके कहत रहिस, त मैं कहे, "हाँ, ओकर भैया तीर पूछ लेथों," ऐसे कहिके कहे हँव। हाँ, तुहर कना लगाए हँव। मोर कती ले ठीक हे, तोका पसंद आ गे अउ नोनी के पसंद आ गे। हाँ, पूछे हँव, ओकरो तीर पूछे हँव कि बाद में भौजी ऐसे ऐसे करे कहिके मत कहा। ना, ना, पसंद आ गे तोर ना, ओखर आ गे ना। हाँ। तो तुमन जो भी अपन कार्यक्रम करत हव, फलदान सगाई के, ओला कर लेवा। हाँ। मैं पैसा भेजवा देथंव, मैं सीधा शादी म आहूँ 4-5 दिन छुट्टी लेके। ते कैसे गोठियाथस ते, आप अपन बहिनी के फलदान म नहीं आते? अरे तो अभी पैसा भेजवाहूँ ना, अभी मैं दिल्ली के तक म हँव, अभी कती गाड़ी मोर लगे हे। तो रात दिन कमाई कमाई, डौकी या बहिनी तो छोड़ दिए हस। ठीक है, ले अभी रखत हँव, ते बाकी ओती फिक्स उक्स करके सगाई उगाई कर दे, त हमके बताबे डेट कब दिन फिक्स होइस तेका, मैं ओ दिन 15 दिन पहले छुट्टी लेके आहूँ, ठीक? हाँ, ले रख। ले रखत हँव। चल रही, ओकर भैया जी तो बात कर रहे हैं, अब ढोल ढोल तक ला बता देथंव। ढोल ढोल नंबर दे से, हाँ, ये दे। हेलो। हेलो। हाँ, का करत हस ढोल? अरे भाई के तोहरे मन के इंतजार करत हन, का दिन मतलब कार्यक्रम रखहू तेला एकर बारे में। अच्छा, मैं ओकर भैया तीर बात करे हवं। त काय बोलिस ओकर भाई वो? ओकर भैया कैसे रे ना, का हो जही कर लेबे। हाँ। फलदान के पैसा कौड़ी भेज दे, हाँ। हाँ। तुमन कर ले ऐसे कहिके कहिसे। अच्छा, अच्छा, अच्छा। शादी बर हाँ कहिके कहे। अच्छा। तो मैं हा ये कहत हँव। हाँ। 22 तारीख के आ जाता। वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हाँ, हाँ। हाँ, वही ओकरे बर फोन लगाए रहे, हाँ। चलो तो 22 तारीख के हम सब व्यवस्था पानी करके आ जाथन ना। हाँ, हाँ। हाँ, ले चल, ठीक है। चल, ठीक। ले रख, हाँ। ए दे, 22 तारीख ह तो ए दे जल्दी आथे, महूँ सामान उमान ले लेथंव, जा तो जल्दी नोनी बर का का पसंद हे ते पूछ लेथंव। अरे यार करिया, काय करत हस ते? ये मशीन का साफ करत रहे होते। अरे पगला, अरे तोरेच करा आत हों मैं। हाँ। हाँ, फोन आए रहिस हे। अच्छा, आए रहिस हे टूरी मन के फोन? हाँ, 22 तारीख के फलदान के बोल डरे। हाँ। 22 तारीख के पूरा तैयारी करके आ जाहू करके बोल दिस। अंगूठी वाला सिस्टम रही? हाँ, जैसे भी रहे निपटाबो भाई। अब 22 तारीख के अब तोर ऊपर में है भाई। नहीं, नहीं, मैं 22 तारीख तक कह दिया ना। हाँ, हाँ। मोर कति ले फिक्स है भाई। ऐसे का? हाँ। तो 22 तारीख के चलबो फिर? 22 तारीख के चलना है भाई। है ना, पक्का है ना? पक्का है, पक्का। परफेक्ट है ना? ओती के होत, ओती हो गए 22 तारीख के ना। हाँ, फाइनल हो गए, फोन आए रहिस हे। मोर कति ले कोई टेंशन नहीं, 22 तारीख के मैं जाऊँ। ऐसे का? हाँ। चल ठीक है, तो मैं 22 तारीख के आ जाहूँ, फिर संग फिर निकलबो फिर। ठीक है। ठीक है भाई। मैं ज्यादा झन के नहीं हों भाई अभी। हाँ, है ना? हाँ। एक आध दू झन जाब। हाँ, सगाई तो आय यार। सगाई तो आय जी, कोई शादी थोड़े ते में। हाँ। है ना भाई, ये सगाई है, जो भी सौदा वौदा करना है, बातचीत करना है, वापस जाना है। बस, बस, बस। चल ठीक है फिर, ठीक है, 22 तारीख के परफेक्ट है ना? पक्का, ठीक है। चल ठीक है भाई। ठीक है। हाँ, हाँ। चलो जल्दी जल्दी चलो ना यार। आराम से जाब ना भाई। देख करिया। हाँ। मोर शादी बर मैं कस के तोला मुर्गा के पार्टी अउ दारू पिया रहे हूँ, तीन पौवा ते पिए रहे। अउ बगल में नाली में ते घुंडे रहे रात भर। नाचे भी नहीं रहे मोर बारात में। तब मैं जब तोर सगाई में जात हूँ, तब कुछ पिया तो दे यार, तब तो ले सूखा सूखा लेगत हस। पियाही, पियाही नहीं यार। भौजी के फोन आए का? अरे नहीं, पियाही ना, ते काबर टेंशन लेत हस यार? त कतका बेरा? अरे काम काज ला तो होन दे, सुन, सुन, भरपूर पियाही यार। मैं का कहूँ जानथस? बता। पहली बार मोर सगाई होथे। हाँ, पहली बार। मैं जाब, दारू रूपी कुछ हो जाए तो रिश्ता टूट जाए तो का मतलब वही तो बात है मैं ना, अबे तो तीन आदमी में हमर का होही, का झगड़ा लड़ाई करबो? ले देख तो मोर बिहाव लगे है, समझ में आ जब। ले देख बिहाव लगे है भाई। मैं फुल खर्चा करिहाँ, ओती ले आयो ना। हाँ। हाँ, तो फिर सीधा, हर आइटम, हर आइटम जेन कहिबे तेन। लेकिन आज तोर हाथ में जो भाई, सगाई के दिन। एक बात बता यार, तो सगाई के दिन थोड़ा आने कपड़ा उपड़ा नहीं बदल ले, शेरवानी उरवानी कुछ? नील डाले, नील। मोर तो मोर, ये तो मोर एकदम नहीं तो एकर नेचुरल ब्यूटी भी बहुत अच्छा है। हाँ, हाँ। आज बस मत हो। नहीं, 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 नहीं। और देख, जैसे भी नाश्ता दे है, हाँ। मुर्रा दे के मिक्सचर दे, हाँ। खा लेना है चुपचाप भाई। मैं तो खर्चा करिहूँ बाहर में। बाकी पूरा खर्चा हमका लड़की से मतलब है भाई। हाँ, हाँ। वो हमका चाहे भुइयां में बैठा, हम बैठा भुइयां में। अरे भाई, हम लड़की लेथन जी, हो का जी? ले देख, रिश्ता लगे है यार, बात नहीं करना भाई। हाँ। ऐसे 40 में दुए कम होही एकर उम्र है। लगभग, लगभग। बहुत अभी कम, हल्का उम्र के है लइका। मैं कम बताता हूँ। हाँ। 40 से हो गए पूरा। अरे। तो मैं 30 बता दिए रहे हो। लीक नहीं होना चाहिए। लीक नहीं हो। चलो, चलो, चलो। ये सगा मन आ गए हैं। बैठा ना, बैठा। हाँ, बैठे ल कहाथे, बैठे ल कहाथे, बैठो, बैठ, ले, बैठ, बैठ, बैठ। रुका, पानी उनी लेके आ। हाँ, हाँ। सुन ना, ये कौन है? भौजी होगा ना? ठीक है। सुन ना, हाँ। लेकिन आवाज कस ना आथे यार। आवाज किसे ना? अबे टीवी चलत हे ना अंदर घर में, रोए गाए के आवाज आत हे। ऐसे भी माई लोगिन मन सीरियल तो देखत रहिथे। हाँ, हाँ, सीरियल टीवी चलत हे ना। मैं कुछ आने समझत नहीं, नहीं, पगला गे यार ते, कुछ आय। नहीं यार, अजीब ढंग की आवाज लगथे यार। नहीं, सीरियल है यार, सीरियल है यार। सीरियल है, सीरियल। सीरियल है ना, सीरियल है। अबे करिया, सीरियल की कहत रहूं मैं है यार। 10 मिनट हो बैठे, आवाज साले आते छे, सीरियल में सीन चेंज नहीं करत का? ना, एड भी नहीं आथे ना। हाँ, डायरेक्ट तो वही ब्रेक नहीं आथे। हाँ भाई, ब्रेक भी नहीं आथे। अरे देख रे भाई, पता कर का है अंदर में, जाके देख तो दे मेर, दे मेर देखना। नहीं का? देखे ल पड़ही ना भाई। देखे ल पड़ही। अब भौजियो पसीना आए निकलिस हे। वो पसीना पसीना निकलिस भाई, एकदम बात का है समझ नहीं आत अब देख तो कोनो घुसर के कोई डाकू वाकू चोर वोर थोरे पेल बल दिस कुछ सुन ना, नहीं, हैं? ढोल ढोल। हैं? झांक के देखना ते। नहीं, ते हड़बड़ा मत, एती उती मत सोच। टीवी होही। टीवी होही ना? भाई, बधाई हो, बधाई हो। अरे वाह, बाप बन गए, बाप। अबे! लइका आ गे का? बात यहाँ तक पहुँच गई। हाँ। लइका आ गे, बधाई हो, बधाई हो। सुन ना। गाड़ा, गाड़ा बधाई। एला त मैं सीधा साधा समझत रहेंव, अबे करिया ते यहाँ तक पहुँच गे बे। अरे नहीं दादा रे, मैं तो अभी दे आ जात हूँ, वो दिन बीच मारे हूँ, ओखर बाद कहाँ? नहीं, साले झूठ बोलथस बे। ना, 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 ना। बधाई हो भाई, बाप बन गे यार, बाप। अरे। ऐसा कुछ नहीं है। का माँ कसम भाई, हम विश्वास नहीं कर रहे हैं। और लड़का है। लड़का है? अरे लड़का है यार। हाँ, साले। सेम टू सेम इसने छापे। बता, देखा था, हाँ? सब मोका फंसात हे भाई। अउ तुमन यार पहली मोर बताए नहीं ये सब बात ले यार। अरे, आज मोर अचानक ले ना, हाँ। अरे, वो दिन देखे आए हैं तो खाता पीता घर के पेट के देखा तो मोका पहली शक हो गे रिहिसे भाई। सुन ना, ओमा मोरो कोई हाथ नहीं है, कोई योगदान नहीं है मोरो मा। तब एक बात बता, जब तोर योगदान नहीं है, तब आइस त आइस कहाँ? अरे, एक दिन आ रहे हैं देखे तो कौन एक दिन हपेच के भागे है, ओकर भाई ये कहत हे, हाँ, मैं नहीं जाना भैया मैं। ये दादा रे। चल बे।